दोस्तों अॼु असां घुमूं था साईं इल्म अली साईं जो मेलो जेको गडाप में थींदो आहे। साईं इल्म अली शाह जो हिते हर साल थींदो आहे उर्स मुबारक दिसंबर में। ऐं असां सां गॾु असांजी टीम जेके असांजा WM अल हादी एसोसिएट्स रियल एस्टेट जेकी टाइकोन्स आहिनि, मिस्टर वकास अकबर कबोल साहब ऐं साईं मुनीर अहवान साहब, ऐं असां सां गॾु अॼु साईं ज़ैन साईं गॾु आहिनि। त अॼु सॼो मेलो बि घुमूं था, तव्हांखे मेले जे मुतालिक़ बि कुझु शयूं ॿुधायूं था। सिंध जी तव्हांखे ख़बर आहे त तमामु बुज़ुर्गनि सां उलियनि वलियनि सां भरी पई आहे। हर ज़िले में हर तहलके में वॾा वॾा बुज़ुर्ग मिलनि था हिते। त ईअं अॼु असां गडाप में आहियूं। साईं इल्म अली शाह तमामु वॾी हितां जी गादी आहे। साईं जा काफ़ी मुरीद परे परे खां ईंदा आहिनि ऐं हिते तमामु सुकून हूंदो आहे। काफ़ी सारा राग बि थींदो आहे हिते। त जीअं त अॼु असां अची विया आहियूं त तव्हांखे फर्दर अॼु मेलो बि घुमायूं था पिया। अचो साईं जो पहिरियां रोज़ो ॾिसूं था, हुन खां पोइ जेको आहे अॻिते हलूं था। हीअ तमामु हिकिड़ी सुठी शइ ते लिखियलु आहे त दरबार पाक में सजदो करणु मतिलबु हिते मना आहे। जेके बि साईं जा जेके मुरीद आहिनि, घणा अहिड़ा डीपली जेके माण्हू हलिया था वञनि न, त उहे मुर्शिदनि खे सजदो बि कनि था। त हिते बोर्ड ते ॾाढी सुठी शइ आहे जेका लिखियलु आहे त बाबा हिते इहा शइ अलाउ न आहे। साईं सूफ़ी बुज़ुर्ग साईं इल्म अली शाह हाणे गडाप में आहे। साईं जो सॼी सिंध मां काफ़ी सारा अहिड़ा मुरीद आहिनि जेके ईंदा आहिनि हर साल हिते। ऐं साईं जो उर्स पाक हिते थींदो आहे, लंगर थींदो आहे ऐं उनखां अलावा माण्हू काफ़ी हिते ईंदा आहिनि। हीअ साईं असांजे बचपन में यार वाजिद अली मल्ला साहब असां तमामु प्यारो दोस्त जेको मुलाक़ात थींदियूं रहंदियूं आहिनि। साईं हाणे थोरो ॿाहिरि आयासीं त मेलो प्रॉपर मेलो आहे हिते। प्रॉपर जो मतिलबु इहो आहे त काफ़ी सारो शयूं जीअं मुंडियूं वग़ैरह थियूं, ॿारनि जा रांदीका थी विया, मिठाइयूं थियूं, ॾाढियूं भलियूं मिठाइयूं बि हिते हुयूं। ऐं मिठाइयुनि सां गॾोगॾु तफ़री लाइ ख़ासि न हो, हीअ चाचो आहे हिन वटि ॾाढियूं सुठियूं मुंडियूं हुयूं। पर हाणे ॾिसो केॾी महिनत कनि था, हीअ सॼी सॼी राति वीचारा वेहनि था। ऐं हीअ जेके मिठाई वारा आहिनि इहो को शिकारपुर खां आयल आहे, को लाड़काड़े खां आयल आहे, परे परे खां आया आहिनि। हीअ साईं असांजा टीम जेका आहे सो साईं ज़ैन साईं चवंदो आहे हाणे जेको आहे लाहौरी गजर जो जेको टेस्ट थियो वञे सो साईं लाहौरी गजर जो टेस्ट कयूं पिया। ऐं लाहौरी गजर खां पोइ वरी पाण जेको आहे सो वरी अॻिते घुमियासीं, कयासीं। गजरूं बि ॾाढियूं सुठियूं हुयूं जेके असां वरितियूंसीं। टीम असांजी अॼु सफ़ा फुल मूड में आहे। साईं वकास साहब, साईं मुनीर साहब ऐं साईं ज़ैन साईं, हिननि सां असांजा व्लॉग्स अक्सर ठहंदा रहंदा आहिनि। वरी हाणे लाहौरी गजर खाइण खां पोइ काफ़ी वॉक कयोसीं। हुन खां पोइ वरी असां मस्जिद में आयासीं जिते वरी लंगर बि अची वियो। त थोरो लंगर कयोसीं। उनखां पोइ दोस्तो हाणे मेलो शुरू थी वियो आहे। अगरि तव्हांखे सॼो राग ॿुधिणो आहे त असांजे YouTube चैनल ते आहे, न त हिते थोरो शॉर्ट करणुसि पिया। साईं वरी पान लॻायो, पान थोरो ॾेखारियो थी, वात ॾेखारियो, वात ॾेखारियो। हा इहो पान, इहो पान।
ਦਾ ਖੋਜ ਕਿਸੇ ਨਾ ਪਾਇਆ ਕਿਥੇ ਨਹੀਂ ਨਜ਼ਾਰੇ ਨਾਨੋ ਅਕਰਬ ਹੈ ਰੱਬ ਕਹਿੰਦਾ ਵਿੱਚ ਕੁਰਾਨ ਸਿਪਾਰੇ ਕੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਰੱਬ ਇਹਨਾਂ ਦਾ చాలా తెలిసయా వారి వారి బాబా